जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप सबके स्वागत है मोर वीडियो में एक नया ब्लॉग के साथ। तो संगवारी हो, ये वीडियो हरे फरहार वाले दिन के हरे, शाम को। तो हमन ह दोपहर में तो तैयार वगैरह नहीं हो रहे हैं संगवारी हो, जैसे कि आप मन ला पिछले ब्लॉग में बताए रहे हमें यहाँ। तो बहुत जिद करे के बाद में मोर दीदी बहिनी मन सब तैयार होइसे, है ना, अपन अपन तीजा की साड़ी ले पहन के संगवारी हो। तो ये देखो, महू ह तैयार हो गया हूँ। कैसे दिखत हूँ आप मन बताओ, और मोर तीजा साड़ी कैसे है ओला भी कमेंट करके बताओ संगवारी हो। तो सब कोई तैयार होत रहिसे और मैं ह तो पहले से हो गए रहे हूँ, बाबू सोए रहिसे त। तो ये देखो संगवारी, मिलो मोर मम्मी जी से, ये हरे मोर मम्मी, मैं ह अपन मम्मी जैसे दिखथों, है ना। तो अपन पहचान ही डरे हो और बहुत सारा वीडियो में देखे हो अपन मम्मी ला। तो बुआ से भी मिलवाहूँ संगवारी हो आप मन ला, है ना। पीछे में जो खड़े रहिसे हरा वाले साड़ी वाली, वो मोर बुआ हरे संगवारी हो। तो ये देखो आगे मोर बुआ जी है, कैसे मोबाइल में अपन फोटो ला निहारत है संगवारी हो, है ना। तो बाकी सब कोई तैयार वगैरह होत रहिसे, है ना। मैं आ गया अपन भाभी जी के रूम में। तो ये देखो मोर भाभी जी अभी रेडी होत रहिसे, मोर छोटे वाले सिस्टर भी है। तो ये वाला मैं चिल्लात रही हूँ कि जल्दी से तैयार हो ऐसे करके। तो होत रहिसे, है ना, जानथो ना, लड़की मन के तैयार होई बहुत टाइम लग जाथे संगवारी हो। हाँ, आते छन ऐसे कहीं खात खात बहुत टाइम ले लेथे ओमन ह। तो माँ मन ह तो फटले हो जाथे। देखो माँ ह तो तैयार होके मोर बाबू ल खिलात रहिसे है और शिवम ह परेशान करत रहिसे। लइका मन ऐसे होथे कि इसने पहनबे ओढ़बे ना संगवारी हो, तो लइका मन एकदम पता नहीं चिड़चिड़ाथे। और मैं देखे शिवम में जब भी मैं ऐसे तैयार होथों ना, तो एकदम रोए लग जाथे ओहा कि ये मम्मी काला पहन रहे है ऐसे करके। तो वही सोचत रही हूँ मैं, है ना, कि लइका मन इसने करथे ऐसे करके, काकर काकर लइका मन इसने करथे, कमेंट में जरूर बताओ संगवारी हो। मोर लइका तो इसने करथे हमेशा। बहुत देर तक के भाभी मन नहीं आइसे, तो फिर मैं एक बार फिर से गई हूँ संगवारी हो कि ऐसे इतना देर हो गई, तुमन तैयारी नहीं हो, हाँ, ऐसे करके। तो देखो एकर मन के लिपाई पोताई चलते रहिसे अभी तक ले। और मैं तो लेकर हूँ संगवारी हो, जल्दी से तैयार वगैरह हो जाता हूँ, काबर लइका परेशान करथे करके मोला मालूम है। तो मैं हाँ जल्दी से रेडी हो जाता हूँ, जैसे भी होना रहते वैसे। और देखो मोर बुआ अभी तक के मोबाइल में अपन मुँह देखते छे संगवारी हो, है ना। तो और पापा हमर मन के तैयार होए देख के ना एकदम कटावत रहिसे कि का तैयार होई तुम्हर मन के ऐसे करके। और मैं यहाँ खाना बनात रही हूँ, तो ये देखो बन गई रहिसे मोर खाना पीना। हाँ संगवारी, गोभी आलू की सब्जी बनाए रहे हूँ मैं यहाँ। तो इतना देर हो गई रहिसे, मैं तैयार हो गई हूँ, खाना भी पका डारेंव, फिर भी एकर मन के चलते रहिसे बहुत टाइम तक ले। तो हमन है ना दोपहर में तैयार होबो करके सोचे हन, लेकिन नहीं करे हन। और एकर मम्मी हाँ देखो ये लइका ला भुलियारत रहिस मोर बेटा ला, काबर ना यहाँ घर में एकदम असकटात रहिस संगवारी हो, बाहर में रखे ना मम्मी हा तो अच्छा से खेलत रहिस हे। तो मैं वही ला आप मन ला बतात रहे हूँ कि लइका मन अइसने असकटाथे ऐसे करके। और मोर लइका तो हद कर दे रहिस संगवारी हो, वहाँ ना घर में यहाँ बहुत अच्छा से खेलथे, लेकिन बालोद जाथे पता नहीं का हो जाथे ओला, एकदम बहुत परेशान करथे। ये मन देखो दोनों बहन कैसे मस्त तैयार हो गई रहिस एकर तीजा कपड़ा पहन के। अउ मस्त नाचत रहिस संगवारी हो मोर बेटी मन ह, तो मैं एकर मन के वीडियो बनात रहे हूँ। और ये जो पीला वाली ड्रेस वाली है मोर बेटी, वो ह मोर मंझली वाले सिस्टर के बच्चा हरे संगवारी हो, है ना। अपन तो जानते हो, देखे हो, बहुत सारे वीडियो में बताए भी हूँ अपन ला। और फिर वीडियो वगैरह बनाए के बाद में, फोटो वोटो शूट करे के बाद में हमन ह नाचत रहे संगवारी हो, तेकर में परी ला नचवात रहे हूँ। और है ना, फिर रात में हमन ह खाना वाना खाए के बाद में सब बच्चा मन सब सो गए, तो हमन बहुत सारा एंजॉय करे संगवारी हो। देखो कैसे डांस वांस करे हमन ह बहुत सारा गाना वगैरह में। और मम्मी और बुआ मन देखत रहिसे घर में, भाई पापा मन ह कोई नहीं रहिसे, सब मन ह सो गए रहिसे मन ह। तो हमन ह हर बार ऐसे जाथन ना मायके, तो मस्त एंजॉय करथन संगवारी हो। लेकिन ये एंजॉय ना बहुत झन मन समझ नहीं पाए, सोचथे कि का करत हे ऐसे करके। तो जैसे संगवारी हो, जैसे सोच वाले मन ला तो बदल नहीं सकन, है ना, अपन और दूसरा के सोच के लिए अपन आप ला काबर बदलबो, तेकर से अच्छा जैसे है, जैसे जीवन जीना है, जैसे लाइफ एंजॉय करना है, करना है संगवारी हो आप अपन मन के ला। तो ये सुबह के वीडियो हरे संगवारी हो, सुबह कन में हाँ नाश्ता में बनाए रहे हूँ मुठिया रोटी। तो ये देखो सब कोई हमन ह खात रहे मुठिया रोटी, और शिवम भी मांगत रही संगवारी हो मोला मुठिया दे करके। ये देखो मोर बेटू भी खात रहिसे और खा के खुश हो गए वो हा। हाँ, हमन दोनों बहनी हाँ जब आई। और संगवारी हो, हमन जाथन पिक्चर देखे बर, अउ सब झन चल दिस, मैं बचे हूँ। और ये हमन हा जाबो खुशबू के साथ। तो संगवारी हो, देखो, हमर सिस्टर मन हा पूरा जात रहिसे, तो लइका ल पैसा वैसा देत रहिस संगवारी हो। तो हमन हा फिल्म देखे बर गे रहे हन, लेकिन वो फिल्म हा ना 3 से 6 रहिसे, तो फिर वापस आ गे। तो मन हा घर जाए में लेट होही, ऐसे करके मन घर निकलत रहिसे। तो ये देखो, मिलो संगवारी हो, मोर छोटे वाले सिस्टर के हस्बैंड से। बाय बाय। तो ये मन हा अपन घर के लिए जात रहिस हे और मोर वीडियो में बाय करत रहिस संगवारी हो, हंसत हंसत। तो ओकर बाद हमन ह ना दोपहर में आराम करे के बाद 3 बजे के पहले एक बार फिर से हमन पिक्चर देखे बर जात रहेन संगवारी हो। तो अभी हमन ह ऐसे ही टहला टहला जात रहेन, है ना, अभी दो सीट लेके गे रहिस हे, है ना, तो हमन ह अभी पैदल जात रहेन बुआ और मैं ह। तो ये देखो संगवारी हो, मौसम एकदम खराब होत रहिस हे, तो हमन सोचत रहेन कि जान कि नहीं जान ऐसे करके, लेकिन टिकट पहले से बुक हो चुके रहिस हे, भाभी जी करवा डरे रहिस हे, एकर वजह से हमन ला जाए ल पड़िस संगवारी हो। लेकिन मौसम ना ऐसे काला होए रहिस हे, बस पानी वानी नहीं गिरिस हे ज़्यादा। तो देखो हमन पहुँच गए, है ना, पिक्चर हॉल में, और मम्मी ह पहले से टिकट कटवा डरे रहिस और उनके बालकनी के, और देखो हमन आ गए ना, और हमन जब अंदर आए ना तो फिल्म ह चालू हो गई रहिस संगवारी, मतलब बस स्टार्टिंग होए रहिस हे। तो हमन ह ना बालकनी में ऊपर में बस ओनली चार झन रहे संगवारी हो, मैं, बुआ, मम्मी और मोर मंझली वाली सिस्टर, और कोई नहीं रहिस हे, है ना। और आप मन तो पिक्चर ला देख ही डरे हो संगवारी हो, हाँ, पहले भी लग गई रहिस हे फिल्म ह, हमन नहीं देखे रहेन तो एकर सेती हमन गे रहेन देखे बर। तो फिल्म के नाम है संगवारी हो ले शुरू होगे मोर मया के कहानी, है ना। तो ये देखो थोड़ा से नज़ारा देख लो पिक्चर के आप मन ह। तो संगवारी हो, मोला पिक्चर के स्टोरी उतना खास नहीं लगिस हे, काबर के तो स्कूल के लाइफ वाला हरे, उतना मोला अच्छा नहीं लगिस हे, लेकिन हाँ, गाना मन बहुत ज़्यादा बेस्ट लगिस मोला। और तो देखो संगवारी हो, फिल्म लास्ट अभी हो गए है ना, हमन ह देखे हैं पूरा आखिरी तक ले, लेकिन माँ बहुत चिल्लात रहिस कि का बेकार पिक्चर देखे बर ला हो ऐसे करके। तो फिर भी संगवारी हो, अच्छा लगिस हे देखे में तो, है ना, स्टोरी खास नहीं रहिस हे, लेकिन अच्छा लगिस हे। हमन बाहर निकले ना, तो देखो कैसे पानी गिरे के शुरू हो गई रहिस संगवारी हो। तो हमन थोड़ा देर वेट करेन वहाँ पे, ओकर बाद हमन ह आ गेन है ना पैदल चलत चलत। तो ये देखो यहाँ पास कितना अच्छा पंडाल सजे रहिस संगवारी हो। तो बस मैं रोड में खड़े होके थोड़ा से बना हूँ, ज़्यादा अंदर नहीं गए हम यहाँ। और फिर हमन आ गेन बाजार, बुधारी बाजार संगवारी हो। तो वहाँ पे कुछ कुछ खाए पिए के खरीदे हन संगवारी हो, और फिर हमन अपन घर की ओर वापस आ गेन हमन ह। तो रास्ता में मोला याद आइस कि मोर माला जो है ना मराठी वाला, वो ह एक ठो धागा ओकर छूट गए संगवारी हो। तो फिर मैं ह ओला गुथवाए बर दे देंव। तो ये देखो दीदी ह कैसे एकदम फटाफट फटाफट गुथत हे संगवारी हो, है ना। एकर मन के काम यही मन ला आथे, हमन ह करबो ते बहुत टाइम लग जाही, लेकिन ये मन एकदम फटाफट से गुथ डरथे। तो देखो मोर माला ला ओहा गुथत रहिस हे दीदी ह। और ए तरफ भैया जी हे रहिस हे, ओहा पता नहीं काकरो है ना, कुछ गुथत रहिस, वो भी एकदम ओकर मन के लिए एकदम आसान काम है संगवारी, एकदम जल्दी जल्दी से गुथ डरथे ओमन ह। तो ओकर बाद फिर हमन घर आ गेन वापस संगवारी हो। तो आप मन ला मोर आज के वीडियो ह कैसे लगिस हे, आप मन कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। और नया ब्लॉग ह बहुत जल्दी आने वाला है, वो मैं ह बताहूँ है ना कि का कारण से मैं वीडियो नहीं डालत हूँ तेला। तो ठीक है संगवारी हो, आप मन ह मिलबो अगले वीडियो।